होरमारिन जय धर्मे। इन्ना एन बरचकादन सरना नवयुवक संघ गही बैनर किय्या आदिवासी लूर अड्डा हतमा राँची नू। इसन नमा संगे रअदस डॉक्टर हरि उराँवस, आस राँची विश्वविद्यालय राँची ती अक्कुन सेवानिवृत्त मंजकादस। आस जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा गही विभाग अध्यक्ष हूँ रहचस, संगे संगे कोऑर्डिनेटर हूँ रहचस। अरा नम्है विश्वविद्यालय कुँड़ुख़ विभाग गही पूर्व विभाग अध्यक्ष हूँ रहचस। आस नम्है कुँड़ुख़ भाखन परदा गे ढेर नलख नंजकादस। इन्नेला नाम एरा लगदत कि नम्है कुँड़ुख़ भाखन नम्है आलर कछनखरना अम्बा लगनर। तो अदिन नाम आस तुरा अख़ोत का नम्है कुँड़ुख़ भाखन परदा गे एन्देर नंजका लग्गो। लगे नाम बरदत डॉक्टर हरि उराँवस हेद्दे। तो सर, जय धर्मे। जय धर्मे। सर, नीन जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा नू विभाग अध्यक्ष हूँ रहचकय, संगे संगे कोऑर्डिनेटर हूँ रहचकय। अरा जब नम्है कुँड़ुख़ भाखा जुदा मंजा, विभाग जुदा मंजा, ख़ने अदिगही विभाग अध्यक्ष हूँ रहचकय। तो इन्नेला एरा गे एथरा लगी का नम्है आलर नम्है कुँड़ुख़ भाखन कछनखरआ गे अम्बा लगनर। तो अदिन परदा गे नमा गे एन्देर नंजका लग्गो? ई तो अम्बा लगनर बाचके दिन बड़ा दव बआ लगदय कि अम्बा लगनर कुँड़ुख़ कत्थन। तो एंगा लगी कि कुँड़ुख़ कत्थन नम्है आलर ई गे अम्बा लगनर के मला कुँड़ुख़ कछनखरका ती एन्दरा ख़क्खरओ और ओन्टे जे इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स बअनर रहते, आत्महीनता ही भावना। एंगा लगी कि कुँड़ुख़ कत्था कछनखरका ती नमन आलर सन्नी गिनओर, चाहे नाम सन्नी एथरओत आलर मझी नू, अन्ने घोखार की कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर, तो बअनर आलर कि मला निंग्है कत्था एकअम उल्ला रुचि होअर कछनखरआ गे आलर तिहा ननोर, तो आद एका उल्ला कुँड़ुख़ नम्है कत्था बजार ता कत्था मनो कालो, पेट ता कत्था मनो कालो, होले आर नम्है कत्थन कछनखरओर। तो पहें इन्ना अगर घोखोत दव लेकन एरोर अदिन थितगर, होले नम्है कुँड़ुख़ कत्था इन्ना पेट ता बजार ता कत्था आद ओन किसिम ती मना लगी और आधा मंजा हूँ केरकी रई। एका नेका बजार ता कत्था बआ ख़ने कुँड़ुख़ कत्था ती नेका गे नौकरी चाकरी ख़क्खरओ, अगर पढ़चका रओर कुँड़ुख़ कत्था ती एमए, बीए, पीएचडी गुट्ठी नंजका रओर होले, तो अन्ने लेखा अक्कुन मना गे ओरे मंजकी केरकी रई, औंगे गे नम्है आलर गे आत्महीनता ही भावना बअनर, सन्नी एथरना ही भावना बअनर, अदी ती बाहरी उरखना मनो नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर गे और कुँड़ुख़ कत्थन कछनखरना मनो, होले अदी ती जे नाम बअदत पेट ता कत्था मनर की कूल गे नमा गे रोजी रोजगार हूँ अइय्या ती ख़क्खरआ औंगे, आद अन्ने इन्नल के मना लगी, औंगे कछनखरआ गे मल अम्बर की अदिन और बग्गे कछनखरआ गे तिहा नन्ना ही चाड़ रई। सर, नाम एरदत कि एका बेरा नम्है झारखंड जुदा मंजा, अदी ख़ोख़ा नम्है कुँड़ुख़ भाखा ई झारखंड गही द्वितीय राजभाषा हूँ बंचा। हाँ। अदी ख़ोख़ा फिर नम्है पढ़ाई लिखाई हूँ ओरे मंजा, टूड़ना बचना ओरे मंजा। तो ई कुँड़ुख़ भाखा गही एका बेड़ा ती टूड़ना बचना ओरे मंजा? कुँड़ुख़ भाखा गही टूड़ना बचना गा बअय होले, ईद गा कॉलेज तरती, यूनिवर्सिटी तरती ओरे मंजकी रई। अगर नीन बआलदय होले गा और नियम एकन्ने एरनर होरमर अख़आ बेद्दनर, आ हिसाब ती गा पहला क्लास, दूसरा क्लास ती ओरे मन्ना रहचा, पहें ईद अन्ने मार मलर की ईद हुरमिन ती मइय्याँ यूनिवर्सिटी नू जो एमए गुट्ठी क्लास मनी, अज्जो ती आद ओरे मंजकी रई। और कॉलेज बआ होले, बअय होले, 1970 नू गोस्सनर कॉलेज गही स्थापना मंजा और अइय्या प्रिंसिपल मंजका रहचस डॉक्टर निर्मल मिंजस। और आसिम तंग्है गोस्सनर कॉलेज नू कुँड़ुख़ बचतआ गे ओरे नंजका रहचस। कुँड़ुख़ एकला मला, इसन नागपुरी बआ, संथाली मुंडारी बआ, कुरमाली, पचपरगनिया, खोरठा, अबड़ा ही हूँ असन आस ओरे नंजका रहचस 1970 ती। तो कुँड़ुख़ गे आस ओरे नंजस की। तो नौ भाषा गे असन ओरे मंजकी चा? नौ भाषा ही गे मल मंजकी चा, पहें संथाली, मुंडारी हो, खड़िया और नागपुरी इबड़ा ही ओरे मंजकी रहचा। इबड़ा कत्था गे आस ओरे नंजका रहचस। तो अगर अदिन एरे होले गोस्सनर कॉलेज एका बारी बंचा 1970 नू और डॉक्टर निर्मल मिंजस अदी फाउंडर प्रिंसिपल मंजस और आ बारी तिम आस ओरे नन्ताचस कुँड़ुख़ बचतआ गे कॉलेज नू, अस्ते ओरे मंजा। तेकर असजो ती राँची कॉलेज नू भी मंजा, 73-74 ती राँची कॉलेज नू भी ओरे मंजकी केरकी चा, और 1980 ती राँची यूनिवर्सिटी नू पीजी, एमए ही स्तर नू पढ़ाई कुँड़ुख़ ही ओरे मंजा केरा। तो सर, अक्कुन नम्है कुँड़ुख़र कुँड़ुख़ भाखन टूड़ा बचआ लगनर। तो ई कुँड़ुख़ भाखन टूड़ा बचअर की नमा गे एन्देर एन्देर नुकरी ख़क्खरआ ओंगी? हाँ, नुकरी हिसाब ती अगर एरे होले इन्ना एरा JPSC बअनर, झारखंड पब्लिक सर्विस कमीशन। अइय्या ती आलर कमीशन पास ननर की CO, BDO Mannar, इलेक्शन ऑफिसर मन्नर, एजुकेशन ऑफिसर मन्नर, एम्प्लॉयमेंट ऑफिसर मन्नर, सेल टैक्स ऑफिसर मन्नर, DSP Mannar, किसिम किसिम ही नुकरी अइय्या ती ख़क्खरई। तो अइय्या JPSC नू हूँ नम्है कुँड़ुख़ कत्थन विषय ही रूपे नू उइका रअनर और ओरे नू गा मुन्ध नू आद 400 नंबर ही रहचा। पहें अदिन घटाबाचर की अक्कुन 200 ही नंजकर रअनर। तो आद JPSC ती हूँ नुकरी ख़क्खा ओंगदय। और ई कुँड़ुख़ बचअर की अगर नीन BA पास ननर की, कुँड़ुख़ ऑनर्स ननर की, BA पास ननर की, अगर नीन B.Ed ननदय, होले निंगा गे हाई स्कूल नू हूँ इन्नल के नुकरी ख़क्खरआ लगी। और एंगा लगे कि 100 ती बग्गे आलर, 100 ती बग्गे हाई स्कूल नू अक्कुन कुँड़ुख़ ही स्कूल टीचर शिक्षक मंजकर रअनर। तो आद भी ख़क्खरआ लगी, JPSC ती नुकरी ख़क्खरआ लगी। इन्नल के तो एकअम किसिम ही नुकरी मना लगी, अइय्या कुँड़ुख़ कत्थन ओन विषय ही रूपे नू उइया लगनर। औंगे बआ ओंगदत नाम का लगभग हुरमी लेखा नुकरी नू कुँड़ुख़ कत्था ही परीक्षा मना लगी और अइय्या ती नंबर चिआ लगनर और आ नंबर पास मना गे, क्वालिफाई मना गे आद जोड़रआ लगी। नगे अक्कुन नाम सरस तुरु मेंजकत अगे दव कत्थन तिंगियस। नम्है कुँड़ुख़ भाखा ती एकासे आलर नौकरी चाकरी नना लगनर, नौकरी चाकरी ख़क्खरआ लगी, अरा आस तिंगियस का एस्ते नम्है कुँड़ुख़ भाखा पढ़ाई लिखाई ओरे मंजा, अरा इय्या एन्द्रा एन्द्रा स्कोप रई। सर, तो एन अख़आ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा नू अक्कुन इंटर, BA अरा MA हूँ नना लगनर। इदी ख़ोख़ा और इदी डिग्री के लिए और एन्द्रा एन्द्रा मना ओंगी? अगर अन्ने गा डिग्री बअय होले MA दिम हुरमी ती कोहाँ डिग्री मनी। पहें अगर नीन इन्नल के इय्यम अगर लेक्चरर गुट्ठी मना बेद्दय होले अदिगे PhD नन्ना मनी। और PhD नना गे इन्नल के यूनिवर्सिटी ग्रांट कमीशन, विश्वविद्यालय अनुदान आयोग रई दिल्ली नू, आद नेट और JRF ही परीक्षा हुई, साल भर नू दो बार हुई। तो आ परीक्षा नीन टूड़े और अइय्या पास मने होले नीन PhD ही निंग्है रजिस्ट्रेशन मनी और PhD नना गे ओन्टा गाइड ही दरकार मनी। आ गाइड are हूँ PhD नंजकर रओर और एकअम कॉलेज ता प्रोफेसर मना ओंगनर होले आर निंग्है PhD guide मना ओंगनर होले नीन PhD ही डिग्री होआ ओंगदय। और PhD नंजका ख़ोख़ा नीन अगर और, अच्छा, PhD नना गे हूँ यूनिवर्सिटी ग्रांट कमीशन ढिबा चिई, अदिन फेलोशिप बअनर, फेलोशिप ख़क्खरई 5 साल गूटी। तो 5 साल ही अगर 5 साल ती बग्गे मनो होले मा ख़क्खरो, और 5 साल ही बग्गे मंजा केरा होले निंग्है PhD रजिस्ट्रेशन हूँ निंग्है अद रद्द मनी काली, कैंसिल मनी काली। औंगे 5 साल ही भितरे नू निंगा ढिबा हूँ होना रई, और 5 साल ही भितरे नू निंगा PhD हूँ नन्ना रई। और अगर 5 साल ख़ोख़ा नीन अक्कुन बाचकन के मला लेक्चरर गुट्ठी, प्रोफेसर गुट्ठी मना ओंगनर, और हाई स्कूल तरफ भी मना ओंगनर, तो अगर अन्ने मा मंजा, नौकरी गुट्ठी मा मंजा, होले नीन D.Litt हूँ नना ओंगदय नीन। पोस्ट डॉक्टरल अदिन बअनर डिग्री। तो D.Litt नना ओंगदय, तो D.Litt नने होले निंगा गे एकन्ने PhD गे गाइड चिच्चके रहचके, अन्नेम इदी गे भी चार्ज नना मनो D.Litt नना गे, और D.Litt नना गे अदी लेखम PhD लेखम निंगा गे ओन्टा टॉपिक और सिनॉप्सिस हूँ कमना मनो और ओन्टा गाइड उइना मनो। होले UGC निंगा गे और फेलोशिप 5 साल गे चिओ। और आद D.Litt भी मंजा केरा, अन्नु निंगा नौकरी मा मंजा। होले अदिन बअनर पोस्ट डॉक्टरल फेलोशिप बअनर, तो अदिगे UGC स्कीम चिई। आ स्कीम 2 साल ही मनी, 3 साल ही मनी, 2 साल ही मनो, और आद 5-6 लाख ती स्टार्ट मनी की 14-15 लाख गूटी गे ख़क्खरई। तो अगर 2 साल नू निंगा गे अदिन कंप्लीट नन्ना रई, होले निंगा गे 14-15 लाख रुपया हूँ आद ख़क्खरो कालो। अदिगे अप्लाई नन्ना मनी और निंगा गे अदी टूड़ा बचआ गे तिहा हूँ नन्ना मनो। होले ओन्टा आद निंगा गे प्रोजेक्ट ख़क्खरा केरा। मेजर रिसर्च प्रोजेक्ट अदिन बअनर। आद और पूरा मंजा केरा। होले नीन और अप्लाई नने। और अप्लाई नन्ते काले, UGC निंगा चिते कालो। होले नीन D.Litt नंजका ख़ोख़ा हूँ और प्रोजेक्ट उठुआ ओंगदय। हाँ, हाँ, तो आद D.Litt नंजका ख़ोख़ा, आ प्रोजेक्ट आद ख़क्खरई अप्लाई नने होले UGC चिई। और आद 10 लाख, 12 लाख, 5 लाख, 6 लाख ती बग्गे मजो मइय्याँ 14-15 लाख चिई ओन्टा प्रोजेक्ट गे। और निंगा गे टॉपिक नीन नम्है कुँड़ुख़ गुट्ठी पैत नू, झारखंडी पैत नू, जैसे नीन टॉपिक कमआ ओंगदय कि मतलब बेंजा ही, बेंजा एन्दा किसिम ही मनी, अइय्या एन्देर एन्देर नेत लेक चालो मनी। अगर अन्ने टॉपिक कमचका रअदय, अदिगेम सिनोप्सिस कमचका रअदय, अइय्या ओके मंजा केरा, एक्सेप्ट मंजा केरा, होले निंगा गे आद प्रोजेक्ट चिओ, आ बग्गे पैसा ढिबा करो। अदी मइय्याँ नीन पीएचडी नन्ना किताब भी आद बना ओंगी, ढिबा भी निंगा गे मना ओंगी, और ओन्टा निंग्है प्रोजेक्ट भी कंप्लीट मनो कालो, आद ओन्टा अचीवमेंट निंगा गे मनो कालो। अदा जम कोहा कत्था मनी। औंगे इन्ना एन बआ ओंगदन का मला कुँड़ुख़ ती बीए, एमए, पीएचडी, डीलिट नंजका ख़ोख़ा हूँ जिनगी भर नीन बिना नौकरी लग्गम हूँ प्रोजेक्ट चलाबअर की उज्जा ओक्का ओंगदय, एड़पा पल्लिन चलाबआ ओंगदय। कुँड़ुख़ गे अक्कुन एन्ने फायदा ख़क्खरआ लगी। तो सर, और ओन्टा कत्था मेना बेद्दन, हाँ। ई कुँड़ुख़ भाखा पत्त नू ख़ोंड़हा गे एन्देर बआ बेद्दय? एन गा अक्कुन बआ बेद्दन का एरा गोट्टा दुनिया ता आलर बअनर का मला तंगआ तंगआ भाखन इन्ना बछाबअना ही चाड़ रई, उज्जतअना ही चाड़ रई, और आलर बअनर कि मला भाखा खिई काली, एंग्है गा घोख रई कि मला भाखा मल खिई, नम्है आलरिम आ भाखा कछनखरऊ, आलरिम अदिन पिटनर चिअनर। एकन्ने पिटनर चिअनर का मला दे आ भाखन कछनखरआ, अम्मा कछनखरनर, अदी ही प्रयोग दिम मल नन्नर, आ भाखा ती नलख दिम मल नन्नर, औंगे आ भाखा तान तानिम खिई काली अन्ने बअनर, पहें आलरिम अदिन पिटनर। अगर आलर कछनखरनुम रओर, होले आ भाखा मल खिऊ, और आ भाखन इन्नल के मने अनेक दव कत्था रई तंग्है एरा भाखा दिम बअनर का मला जे संस्कृति रई, नेत नेग रई, रीति रिवाज रई, हुरमिन अर चिड़ई की मुन्धारे हुई, औंगे गे भाखन मल अम्बना रई, और इन्ना गा भाखन इदिगे मल अम्बना रई कि भाखा नमा गे रोजी रोजगार, नौकरी चाकरी हुरमी चिआ लगी, ढिबा कौड़ी हुरमी चिआ लगी, औंगे एन बआ बेद्दोन का मला नम्है सौंसे कुँड़ुख़ नम्है ख़ोंड़हा ता आलर आ कुँड़ुख़ कत्थन अम्बा नम्बर नेका, कछनखरनुम रअर एका, और इन्नल के एरदन जोक जोक पहटा नू, ख़द्दर संगे, बोलो ख़द्दर संगे, सन्नी ख़द्दर संगे, तंग्यो तम्बर कुँड़ुख़ ती मल कछनखरआ लगनर, तो ईद मल दव कत्था तली। होरमर गे तंग्यो तम्बर गे तम्है ख़द्दर गने कुँड़ुख़ तिम कछनखरना ओरे नन्ना चाही। एन्देरगे कि आर गा पद्दा ती, एड़पा ती उरखर की आर होरमी गुसन हिन्दी नू कछनखरआ ओंगनर, अंग्रेजी नू कछनखरआ ओंगनर, अंग्रेजी सिखरआ ओंगनर, हिन्दी हूँ सिखरआ ओंगनर, पहें कुँड़ुख़ एड़पा ती, पद्दा ती बहरी कालर की एकसन हूँ सिखरआ गे अड्डा मल्ला। औंगे एड़पा नुम कुँड़ुख़ कछनखरना ओरे नन्ना चाही, और एड़पा नुम ख़द्दारिन सिखाबअना चाही कुँड़ुख़ कछनखरआ गे। एंग्है ख़ोंड़हा गे एन्नेन बआ बेद्दन। तो अक्कुन नाम मेंजकत, डॉक्टर हरि उराँव सरस तुरु आस नमन तिंगियस का नम्है कुँड़ुख़ भाखा गे एक एन्देर नंजकती अद मेच्छा परदो, अदिन नमा गे एड़पा तिम कछनखरना रई, होरमर गे, आयो बाबर गे, तम्है ख़द्दारिन एड़पा तिम सिखवाना रई। अरा एन्ने दव दव कत्थन तिंगियस, अदिगे सरसिन और ओंगोन धइन बअदन। हाँ, सर। एन हूँ निंगन धइन बअदन दव कत्थन मेना गे कृष्णा बाबू, और मीनू आलारिन हूँ होरमारिन जय धर्मे बअदन। जय धर्मे। एन्ने लेखम पुना पुना कत्थन अख़ा खतरे गे नम्है ई सन्ना नयो संग ही चैनलन सब्सक्राइब नना, अरा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर दे बग्गे ते बग्गे शेयर नना, नमा गे एन्ने पुना पुना वीडियो एरा गे ख़क्खरओ, होले नम्है कुँड़ुख़ भाखा नू आलर बुझुरओर, अरा नम्है ख़ोंड़हा परदो, कुँड़ुख़ भाखा हूँ परदो, और अदिगे लिए एन निमन एरा गे धइन बअदन और ओंगोन होरमारिन जय धर्मे।